राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी मजेदार कहानी लेके आई हूँ भाई, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। न्यू एक गांव में भाई जमा सादा भोला छोरा था, उसका बाप गुजर रहा था, माँ माँ थी, तो वह दोनों माँ बेटा रहा करदे। तो उसके आस पड़ोस में भाई कई बालकां का ब्याह हो गया, तो सब ने भाई अपनी अपनी बहुआं की ठीक धर राखी थी कि तीजां पाछे बहू ने लेके आवांगे। तो तीज चली गई, तो तीज पाछे भाई सारे तैयार होके ना अपनी अपनी बहुआं ने लेने चाल पड़े। और वो सादा भोला छोरा भाई अड्डे पे बैठा था, तो उसने देखे भाई सारे सिंगरे डोरे और हाथ में भाई झोला ले रहे, कोई भाई सूट ले रहा, कोई साड़ी ले रहा अपनी घरआली खातर। तो कहण लग गया, "अक भाई कित जाओ हो तम?" तो फिर सारयां ने भाई उसका मजाक कर लिया, सादा भोला छोरा का। "अक भाई हम तो अपनी सुसराड़ जावां हां बहू ने लेण।" बोल्या, "तू नहीं जांदा अपनी सुसराड़? लिया," बोल्या, "तू भी अपनी बहू ने।" तो इतना सादा भोला था, उसने नू भी नहीं बेरा था भाई कि ये तेरा मजाक करे हैं। तो या बात कह के ना अर सारे हंस पड़े। उसने बेचारा ने नू नहीं बेरा भाई ये तेरी हांसी करे हैं। और फिर कहण लग गया, "भाई झोला में के ले रहे हो, सुसराड़ के लेके जाया करे हैं?" अक भाई झोला में हम सूट ले रहे हां, साड़ी ले रहे हां, हार श्रृंगार ले रहे हां अपनी बहुआं का, अक उन खातर गिफ्ट लेके जावां हां, अक तू भी गिफ्ट लेके जाइए। तो वो कह दिया भाई उन बालकां ने, तो उसके सच्चे जचगी, अक मैं भी जाऊंगा सुसराड़। तो चल पड़या घरां, जाके माँ तै कहण लग गया, अक माँ अपनी सारी गाल के बोल्या बहू लेण गए बोल्या सुसराड़, अक मैं भी जाऊंगा। तो वा माँ कहण लगी, "रे भोले बेटा, तू कड़े जागा? उनका तो भाई सुसराड़ सै, उनका तो ब्याह हो रहा बेटा, तू किसकी सुसराड़ जावेगा, तेरा कौन सा ब्याह हो रहा है?" अक माँ फिर के हो गया, ब्याह हो रहा है अक ना हो रहा है, अक सुसराड़ तो जा सकूँ हूँ मैं। तो भाई माँ समझावे तो समझे ही नहीं कुकरे भी। अक भोले बेटा, ब्याह होया करे जब होया करे सुसराड़। अक तू किसके बड़ेगा, किसके जावेगा? अक मैं चल्या जाऊंगा, आपे चल्या जाऊंगा, मैं जाऊंगा जी मेरी सुसराड़ मन्ने आपे पाई जाएगी। तो इतना सादा भोला था भाई। तो माँ ने खूब हंगा लाया भाई उसने समझाण खातर, लेकिन वो नहीं मान्या। जिद कर ली उसने, अक ना माँ, मैं भी जाऊंगा, सारे गए, मैं भी जाऊंगा, और मैं भी बहू ने ल्याऊंगा, अपनी सुसराड़ जाऊंगा, और तू भी मन्ने सूट साड़ी दे दे मेरी बहू खातर। अक वह भी सारे अपनी बहुआं खातर हार श्रृंगार सूट ले रहे थे, अक मैं भी वो सारा सौदा लेके जाऊंगा। तो माँ ने होगी मुश्किल, उन्ने तो भाई हांसी मजाक करी थी, और उसने भाई सच ए मान ली। अक कोनी माने भाई यो भोला, अक ले आ जाएगा हांड फिर के ना, कौन इसने बड़न देगा, कित जावेगा, किते सुसराड़ इसने ना ही पावेगी, तो आपे नहीं आ जाएगा यो हांड फिर के ना, धक्के खा खू के ना। तो भाई माँ ने भी कह दिया, "अक ठीक सै बेटा, जा तू सुसराड़, अर जा लिया बहू ने," बोल्या, "यो सूट ले ले अर यो हार श्रृंगार ले ले।" तो किमे घाल दे भाई उसका झोला में, उसने कौन सा बेरा था के हार श्रृंगार होवे अर के सूट होवे है। तो लेके ना भाई वो भी चाल पड़या, जमा राजी हो गया, अक मैं भी बहू ने लेके आऊंगा। तो चल्या चल्या जा रहा था, तो एक जंगल में को जाणा था, जंगल में को जाण लाग रहा था। तो एक गाम की दो छोरी भाई ओड़े जंगल में लकड़ी चुगण आ रही थी। तो उन छोरियां ने देख्या, यो झोला आला कौन आवे है? नहा धो के ना भाई जमा जेंटलमैन बन रहा था, सादा भोला तो जरूर था बेचारा, लेकिन वो सुथरा बहुत था भाई, सुंदर था। तो उसने देख के ना भाई वो छोरी उस पर मोहित होगी। तो उन्ने बहुत सुंदर लाग्या, वो बहुत सुथरा लाग्या, के देखिए कौन चाल्या आवे है, अक यू तो किसे के बटेऊ जावे है। तो फिर भाई उन्ने मजाक कर लिया उसका, "अक बटेऊ, कित जावे है तू, किसका आया है, कौन सा गाम में जावेगा?" तो भाई के जवाब देवे, बेचारा ने बेरा ही नहीं, अक किसके जाणा है, कित मेरी सुसराड़ है, के मेरे सुसरे का नाम है, किमे हो तो बतावे। तो उसकी तो होगी बेचारे की बोलती बंद है। तो फिर सोचण लग गया, अक माँ सही ए कहवे थी, अक बेटा ब्याह बिना किसी सुसराड़ होवे है, अक मैं किसका नाम बताऊं और कौन सा गाम बताऊं? एक छोरी के ब्याह ने भाई 5 साल हो रहे थे और एक छोरी के ब्याह ने 7 साल हो रहे थे। जिस छोरी के ब्याह ने भाई 7 साल हो रहे थे, उसका तो घरआला भाई आजीवन कारावास में था। वो भाई किसे केस में फंस गया था, तो आजीवन कारावास हो रहा था उसका। और एक छोरी का घरआला भाई 5 साल तक उसने कोई सुध बुध नहीं ली थी, ना वो भाई उसने लेण आया कदे, ना उनने भाई कुछ बेरा दिया, ना कुछ लिया। तो वे दोनों भाई पक्की सहेली थी, एक दूसरे का दुख दर्द ने भाई जाण्या करदी। वो कहण लग गया उनते, "अक मैं आ तो गया सुसराड़, अक मन्ने बेरा तो कोनी, मेरी सुसराड़ का गाम के है अर मेरे सुसरे का के नाम है?" तो या बात सुन के ना फेर हंसण लाग गी, "अक तू हमने बेवकूफ बनावे है, अक तन्ने बेरा तो सारा है, जब तू घर तै चाल रहा, बहू लेण खातर तू चाल रहा, अर तू नू कह हमने गाम का नहीं बेरा, फिर जावेगा किसके?" बोल्या, "अक थारी बात भी साची लागी मन्ने, अक मैं जाऊंगा किसके? अक मन्ने बेरा ही नहीं भाई, मेरे सुसरे का के नाम है और मन्ने कौन से गाम में जाणा है।" फिर उसने भाई सारी बात बता दी। अक म्हारा गाम के छोरे सारे बहू लेण जावैं थे सुसराड़। फेर मन्नै भी मेरी माँ तै जिद कर ली अक माँ, मैं भी सुसराड़ जाऊंगा, बहू नै लेके आऊंगा। अर मेरी माँ नाटै थी अक बेटा, कित तै ल्यावैगा तू बहू, कड़ै तेरी सुसराड़ सै, बिना ब्याहे किसी सुसराड़ हो है बेटा। माँ की बात मन्नै मानी कोनी। तो हमनै कह्या जी मेरै समझ में आई या बात। तो फेर वा आपस में बतळाई अक बेबे, इसनै तो क्याहें का नी बेरा। बोल्या, ये तो सच्चे, बोल्या, सादा भोळा है बेबे इंसान, अर घणा शरीफ आदमी है। अर देख बोल्या, सुथरा कितना है यू, लेकिन बणा दिया यू सादा भोळा। छोरियां नै कहण लाग्या अक जी मन्नै माफ कर द्यो, मन्नै तो मेरी सुसराड़ का गाम का नी बेरा, अर मैं तो इब उल्टा ए जाऊँ हूँ, मैं तो ना सुसराड़ जांदा अर ना बहू नै ल्यांदा। तो न्यू कह के नै उल्टा ही हो लिया। तो फेर वा दोनों आपस में बतळाई। जिसका घर आळा भाई आजीवन कारावास में पड़्या था, वा बोली अक बेबे, बढ़िया तो बोल्या मन्नै भी भतेरा लागै है यू, लेकिन मन्नै दया तेरी भी आवै है। अक 5 साल हो गए तेरे घर आळे नै भाई तेरी कोई खैर खबर नी ली। मैं न्यू चाहूँ हूँ कि मैं तेरे घर आळा बणा दूँ, मेरे घर आळा बणाऊंगी तो भाई सब न्यू सोचेंगे अक उसकी तो उम्र कैद हो रही है, वो कड़ै तै आ गया। तेरा पति बणा के चालांगे, तन्नै घर आळा मिल ज्यागा। अर क्यूँ उसकी बाट में बैठी है, वो के बेरा आवैगा अर के बेरा ना आवैगा। तो वा कहण लाग्गी, बेबे, दया तो मन्नै तेरी भी आवै है, अक तेरे आळे की उम्र कैद हो री, तू भी क्यूकर जिंदगी काटैगी। तो वा कहण लाग्गी, बेबे, कोई बात नी, पसंद तो मेरै भी है यू, लेकिन तू मेरी पक्की सहेली है, मैं तेरा भला चाहूँ हूँ, अक मैं दिल तै चाहूँ हूँ कि यू तेरा ही बटेऊ बणै। तो भाई दोनों बतळा लिया आपस में, तो फेर उननै रुक्का दे लिया भाई उसतै, उल्टा जाण लाग रहा था, तो उननै रुक्का दे लिया, अक ओ बटेऊ, ओ जाण आळे, अक उल्टा आ, एक काम है हमनै तेरे तै। तो उल्टा आ गया वो उनके कहणे तै। तो कहण लाग्गी, अक तू इब उल्टा जावैगा, अक तू घरां तो न्यू कह आया तेरी माँ तै, अक मैं बहू लेके आऊँगा, सुसराड़ जाऊँ हूँ, बिना बहू ले जाए तू खाली जावैगा, तन्नै शर्म नी आवैगी? अक तेरी माँ न्यू कहवैगी, अक बहू लेण गया था, बहू भी नी ल्याया, अर गाम आळे, गाल आळे के सोचेंगे, तेरी बेइज्जती नी होवैगी? अक फेर मैं के करूँ, बहू कित तै ल्याऊँ मैं, मन्नै बेरा तो कोनी मेरी बहू सै कित। तो भाई वो तो फेर बोली बोली बात करण लाग गया बेचारा। तो वा कहण लाग्गी, अक तेरी बहू देख या री, बोल्या, या चालैगी तेरे गेल्लै, तेरी बहू बण के नै, अर तन्नै एक बै म्हारै घरां जाणा पड़ैगा म्हारै गेल्लै, अक रात नै ओड़ै रहिए, तन्नै बटेऊ बण के ले चालांगे, अक तू इसका बटेऊ है, अर या तेरी बहू है, अर तड़कै नै फेर तन्नै विदा कर द्यांगे। तो या बात सुण के नै बहुत राजी होया। फेर कहण लाग गया, अक चाल तो पड़ूं मैं थारै गेल्लै, कदे मैं भाई किसे मुसीबत में फंस जाऊं, अक या चिंता तू छोड़ दे, बस तन्नै मुंह तै नी बोलणा है कुछ भी, जो मैं कहूँ वो करें जाइए, बाकी हम आप संभाल ल्यांगे। तो बणा ली उननै भाई दोनुआं नै सलाह। वो तो भाई बेचारा सादा भोळा था, उसनै बेरा ही नी था क्याहें का, जुकर उननै कह्या न्यू उसनै कर लिया। तो पाछै पाछै हो लिया उनकै गेल्लै। फेर वा कहण लाग्गी, अक तू मेरी इस सहेली कै पाछै पाछै चल्या जाइए, जड़ै या जावै, अर मैं भी बोल्या या लाकड़ी गेर के म्हारै घरां या आई, मैं आपे समझा द्यूँगी मेरै ताऊ नै अर मेरी ताई नै। अक ठीक सै। तो फेर भाई उसकै पाछै पाछै लाग लिया, जुण सी उसकी बहू बणा दी थी। और वा भाई गेर के लाकड़ी अपणे घरां अर अपणी माँ तै बोली, अक माँ, मैं मेरी ढब्बण धोरै जाऊँ हूँ, अर आज रात नै मैं उस्से कै धोरै सोऊंगी। वा भाई इतणी पक्की सहेली थी, वा उसकै घरां सो जाया करदी, वा उसकै घरां सो जाया करदी, वा ओड़ै खा लिया करदी, वा ओड़ै खा लिया करदी। तो कोई फर्क नहीं था भाई। उसकी माँ बोली, ठीक सै बेबे, ओड़ै सो जिए, कोई बात नहीं। तो वा भाई गेर के लाकड़ी साइड देही गई, इतणै वां पहुँचे तो वा भी भाई रल ली जाके नै, और जाके नै भाई मार्या रुक्का, अक ए री ताई, ओ ताऊ, अक मेरा जीजा आ गया, अक देख बोल्या 5 साल में आया है, अर झोला भर रहा है बोल्या यू तो चीजां का भी, अर के के ल्याया है। उस छोरी नै भाई पहले कह राख्या था, अक तू तेरे सासू सुसरियां के जांदे पाँच उचकार दिए, और कुछ तन्नै बोलणा नहीं है, और बाकी हम आप संभाल ल्यांगे। तो उसनै भाई न्यू कह्या पाछै, तो उनके दोनुआं के पाँच उचकार दिए, उननै सिर पुचकार दिया, अक तू तो बेटा जमा ए भूल गया ब्याह करा के नै, हमनै कितनी बाट देख ली, ना तो हमनै कुछ बेरा दिया, ना तू आया, ना कुछ। अरे बेटा, 5 साल हो गए म्हारी तो बेटी नै बैठी नै, तो कुछ नहीं बोल्या। तो फेर उस छोरी के माँ बाबुआं नै सोच्या, भाई शर्मांदा हो रह्या बटेऊ। फेर उननै भाई और घणी कही नी, अक क्यूँ भाई शर्मांदा करया, जो कहणा था वो कह दिया। अक शर्मांदा कोनी बोलदा होगा बटेऊ, बटेऊ की गलती है, ज्यांतै कोनी बोलदा होगा, उननै न्यू सोच ली। तो उस खातर भाई बढ़िया खाणा बणाया, खूब भाई छिक के उसनै खाया। तो वा छोरी कहण लाग्गी भाई अपणी ताई तै अर ताऊ तै, अक ताऊ, इतणे दिन में आया है बटेऊ 5 साल में, अर ईब ताम बोल्या वार ना करियो घणी, अर कई दिन ना डाटियो इसनै, अक सवेरे विदा कर दियो इननै, अक ईब ना बैठाइए घणे दिन ताई। तो अक ना बेटी, मैं तो तड़कै विदा कर द्यूँगी, मन्नै तैयारी सारी करे राखी है, कितणे दिन हो गए, हम तो बाट देखां थे भाई कद आवै अर कद हम अपणी बेटी नै घालां। तो सवेरे उठे, उठ के नै भाई कर दी अपणी बेटी की तैयारी, खुआ प्या के नै अर कर दी बेटी विदा। तो थोड़ी ए बार होई थी भाई विदा होई नै, तो इतणा में उस छोरी का भाई असली बटेऊ आ गया। तो आके नै उसनै राम रमी दी, भाई सासू सुसरियां के पां चुचकारे, तो कहण लाग्गे, अक कुण सै भाई तू? अक जी मैं थारा जमाई सूं, अर मन्नै माफ कर दो, थारी बेटी का घरआळा हूँ। अक घरआळा? बेटी का घरआळा? अक हाँ। अक बेटी तो जा ली, म्हारा जमाई लेण आ रह्या था काल का, अर इब्बे इब विदा करी है हमनै बेटी तो। अक तू कित था इतणे दिन? 5 साल हो गए थे। अक जी, मैं तो 5 साल होए। अक जी, मैं विदेश में चल्या गया था कमाण, इस करके मैं आ नहीं सक्या। किसकै गेल्लै भेज दी अर कित गई? अक चालो उसनै उल्टी ल्यावांगे। तो भाई या बात सुण के नै उनके भी गादड़ दौड़ गए, माँ बाबुआं के भी। तो भाई उन आस पड़ोस आळ्यां तै कही, अक भाई यो तो कोए भाई चोर लुटेरा था अर म्हारी बेटी नै ले गया, अर साइड दे ही पकड़ो भाई उसनै, घणी दूर नहीं गए होंगे, लोवै पा जाएंगे। तो भाई गए गाम आळे भाजे, छोटे भी अर बड्डे भी भाई सारे भाज लिए। अक भाई बेटी नै ले गया कोए, झूठ बोल के नै भाई जमाई बण के नै। तो उस छोरी की ढब्बण नै भी मुश्किल होगी भाई, यू तो अच्छा चाला पाट्या, अक इसनै भी आज आणा था। के होगा उस बेचारे का भाई, बेचारा कितना सीधा साधा है, अर ये गाम आळे तो उसनै पीटेंगे, मानै ही कोनी। तो वा भी भाज ली उनकै गेल अक देखी जाएगी। तो वो उस्से बण को जाण लाग रे, गाम आळे गए भाजे भाई, उननै जाके पकड़े। अक साची बता तू कुण सै अर क्यूँ ल्याया है झूठ बोल के म्हारी बेटी नै, बटेऊ बण के नै, अर क्यूँ ल्याया तू? बेचारा सादा भोळा था भाई, बोलणा तो उसनै ऊँए नहीं आवै था, वो के बोलै था। तो वा छोरी भाई अपणी ढब्बण नै पूछण लाग गी, अक हाय गाम आळ्यां नै कुकर बेरा पाट्या, अक यू मेरा असली बटेऊ कोनी? तो फिर वा कहण लाग गी, अक बेबे गाम आळ्यां नै नू बेरा पाट्या, अक तेरा असली बटेऊ आ गया। अर उसनै आके नै भाई राम रमी दी, और वो कहण लाग गया अक मैं हूँ असली बटेऊ। तो ताऊ ताई नै भाई सारा गाम आळे कट्ठे कर लिए सारी गाळ के, अक छोरी नै ले गया भाई कोए झूठ बोल के नै बटेऊ बण के नै। तो न्यू बेरा लाग गया बेबे, ये तो बेबे इसनै पीटेंगे अर छोड़ेंगे कोनी बेबे, इसकी बेचारे की देख अक बिना बात खामखां आपां नै स्याह चढ़वा दी। तो वा छोरी कहण लाग गी, ना पीटण तो कोनी दूँ। तो फिर उसका जो असली घरआळा था, तो वो पीटण लाग गया उसनै। तो वा छोरी आगै अड़ गी भाज के नै, अक खबरदार सै, जै इसकै मार दिए तो। अक आज तू इसा हक जता रह्या मेरे ऊपर, आज तू इसा बटेऊ बण के आया है। अक उस दिन का कड़ै जा रह्या था तू, 5 साल हो गए मन्नै तेरे इंतजार में बैठी नै, उस दिन का ना आया तू, आज कड़ै तै आ गया। तो मारण तो उसनै कोनी दिया। तो उसके माँ बाबू कहण लाग गे, अक बेटी, यू है तेरा असली बटेऊ, यू कोनी। तो फिर वा कहण लागी, अक मन्नै बेरा है, अक मेरा असली बटेऊ यू है अर यू कोनी। तो उन दोनों छोरियां नै भाई सारी कहाणी बता दी उन गाम आळ्यां तै, अक यू तो बेचारा सादा भोळा इंसान भाई न्यूए लिकड़्या था, अक माँ मैं सुसराड़ जाऊँ हूँ अर बहू नै लेण जाऊँ हूँ, अर हमनै यू फेट गया। तो यू प्लान म्हारा था, इस बेचारे का कोई कसूर नहीं। अक हमनै यू बढ़िया लाग्या, सादा भोळा माणस सै, अर म्हारे बटेऊ आवै नहीं थे। अक बेबे, अक एक का तो बेबे घर बसे जावैगा, हमनै तो न्यूए सोची थी। फिर वा कहण लागी, भाई जुणसी का बटेऊ आया था गाम आळ्यां तै, अक चाचे ताऊओ, हाथ जोड़ के नै मैं एक आप तै प्रार्थना करूँ हूँ, अक मेरा तो बटेऊ आ गया जो असली था, मैं तो अब इसकै गेल्लै चली जाऊँगी, और जो या मेरी सहेली है, इसका तो बटेऊ भाई आजीवन कारावास में पड़्या है, उम्र कैद हो रही है उसकी तो, अर इसका कुकर टेम कटेगा। हम दोनों थे भाई, म्हारा ठीक टेम पास हो रह्या था, अर इब इसका बेचारी का कुकर टेम पास होवेगा, कुकर रहेगी या। तो मैं न्यू चाहूँ हूँ कि इसका भी घर बस जाएगा, जो यू भाई लड़का है जिस गेल्लै मैं जाऊँ थी, तो आप इस गेल्लै इसकी शादी कर दो। अर मेरी सहेली कै भी यू पसंद है लड़का, अक भाई शरीफ सै, सादा भोळा है, कमा के खुआ देगा। अक मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरी सहेली का भी घर बस जा। तो गाम आळे, गाळ आळे भाई, उनका परिवार आळे आपस में बतळाए, कहण लागे, भाई बात तो सही कहवै है, अर छोरा देखण में भी ठीक सै, सादा भोळा है तो के हो गया, कमा के तो भाई खुआ देगा। तो फिर उस छोरी पै पूछण लाग गे, अक बेबे बता, तेरा यू पसंद है अक नहीं है? अक तू जुकर कहवैगी न्यूए करांगे बेटा। उसनै भी फिर हाँ भर ली, अक यू मेरा पसंद है अर मैं इस गेल्लै शादी करणा चाहूँ हूँ। तो या बात सुण के ना भाई उसके माँ बाबू परिवार आळे सारे भाई सहमत हो गए इस बात तै। तो फिर उस बेटी के भाई पंडित बुला के ना उस लड़के गेल्लै भाई उस लड़की की शादी कर दी। जिसा भाई उन पै पूग्या, इसा भाई अपणी बेटी तै दान मान दे के ना विदा कर दिए। माँ देखै बाट, अक बेटा तो कोनी आया, एक बेटा था वो भी खो दिया, अर नाटी भतेरी, लेकिन मान्या कोनी, करूँ के, मैं कड़ै टोहूँ उसनै। तो माँ चिंता कर रही भाई, कड़ै उसनै बेचारे नै सुसराड़ में लेगी, कड़ै तै वो बहू ल्यावैगा, अक मेरा तो बेटा भी खो गया, रात भी ऊपर को टपगी, अर अगली रात भी आण नै हो रही है, बेटा तो ना आया। तो भाई इतणे में बेटा तो पहुँच गया बहू नै लेके नै। तो देख्या भाई माँ नै, अक यू तो भाई साच्चे बहू ले आया। अरे बोल्या, नू कुकर, कित गया था? अक या कुण सै? अक माँ मेरी बहू सै या, मन्नै कह्या था नी, मैं सुसराड़ जाऊँ हूँ अर बहू नै लेके आऊँ हूँ। देख ले माँ, मन्नै अपणा वादा पूरा करया अर मैं बहू नै लेके आ गया माँ। तो भाई उसनै देख के नै बहुत खुश होई माँ, खुशी का ठिकाणा नहीं रहा। और अपणी बहू की भाई भाज के कोली भर ली और भाई उसनै भी फेर पाँ चुचकारे और उसतै बोली बतलाई। घूंघट काढ रही थी भाई, माँ नै मुँह देख्या तो बहुत सुंदर थी भाई वा लड़की और बहुत हुशियार थी भाई, बहुत चतुर थी। सारा गाम में भाई या बात फैल गई के भाई यो बोला बहू लिया, बोला बहू ले आया। तो सारे आए भाई देखण बहू नै, अक बहू भी यो तो जमा बढ़िया ल्या रहा है, जमा हुशियार बहू है, स्याणी है बहू तो, बहू उस बरगी बोली नहीं है। तो फेर भाई उसकी माँ नै पूछ्या, अक न्यू कुकर के होया बेटी, कड़ै पाया था हमनै, अर क्यूकर तू इसकै गेल्लै आई, क्यूकर तू इसकी बहू बणी? तो फेर उस लड़की नै भाई सारी बात बताई। तो भाई भगवान का बहुत सारा धन्यवाद करया भाई उसकी माँ नै, अक हे भगवान, तन्नै बहुत बढ़िया काम करया, मेरा सादा भोला बेटा था, अर इब इसकी जिंदगी सुथरी कट जाएगी। यू बोला था, बहू स्याणी आएगी, तो इब तो इनका घर आप बस जाएगा, इब मन्नै कोई चिंता नहीं रही। तो भगवान तन्नै बहुत बढ़िया काम करया। सही कही है भाई किसे नै के सबका राम रुखाली है। भाई वो गाल गली आल्या नै मजाक कर लिया था, मजाक मजाक में देखो भाई असली बात बणगी, बहू लेके आया भाई सादा भोला। तो बताइए आपनै किसी लागी या सुंदर सी मजेदार सी कहाणी, और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यू ए मिल्या भाई, अक आंधे की माखी राम उड़ावै। भगवान नै सादा भोला इंसान तारया है, तो उसकी सोच भी उस भगवान नै है, अक के करणा है। और भगवान नै भाई उस खातर बहुत अच्छा सोच राख्या था और अच्छा होया, तो फेर उनका भाई सुथरी ढाल जीवन कट्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।